सेवा भाया कचनेरी काया, लारो लीधी जगदंबी माया। मान भाया मनाई रे केवले म। हे सेवकजी, मार वात मान, मार भक्ती करल। सेवा भाया क याडी, मारो समाज अनपढ छ, भोळो समाज छ, मन तू खेलेन लगाडीस, धुजेन लगाडीस, मार मुंडा गाव जाय, बेजाय, मन दात केन लगाडीस। हा, मन ओर खोडा आव कोनी, मार जबान खोटी पड जाय, ई तार भक्ती म कर सकुनी। हो, तो ओन बडे प्रेमेती मनाई, कतरा लारो लीधी, कतरा दुःख दिनी, ओर कोई अंदाज लागेनी। ओन याद करे बाबा दरच, भूल पडे बरबाद वच। ईज कोनी दुश्मन लोक घाले। काई? उत्तम दामू चव्हाण सोबत 51 रुपये। गुजरात, वा। गुजरातेती आताणी 51 रुपये सुपर मिळते। धन्यवाद। मोहन सोमाजी राठोड, काळवटी तांडा, सोबत 21 रुपये सुपर मिळते। धन्यवाद। करताणी दुश्मन लोक घाले वाद, विद्वान माने देवदूत, खरो सुख भोगे ये जीवनेम। जे मान लिदे जको खरो सुख भोगे, आणि जे लारो लिदे जको आजही वो भरमेर बाई भुलारेच। कारण मानो भाव मानेती देवदूत। जना गोर समाजेरो विये हिता। छेनी फायदो मारा परा धावे। भूल पाडो जना भूल पाडी। भूल काढ जना याद पडी। गावात समाधान गोरा मारे। जना भूल काढो जेन भूल पडी, भूल पाडो जेन भूल पडी। अशा प्रकारे जगद्गुरु सेवालाल बापू, जगदंबा देवी लारो लेरीच, पण भक्ती करेनी। आणि जगद्गुरु सेवालाल बापू जगदंबी माताती संभाषण करत कसं, हे माता, कुकर करू तारी पूजा, हे भवानी माता। सेवालाल बापू कच, हे या, मन तू भक्ती देरीची पण तार पूजन कू करू, मन काही समजेनी। केती करू तारी पूजा हे भवानी माता? गंगाजळेती पूजा करू छू तो जीव जत आंगाडी झुटो कर मेलेच। ईच कोनी क? हा। फल फूळेती तारी पूजा करू तो। वर भुंगाती दसू भवानी माता। चालू। तेरी धर्मेन पूजा करू तो लभारा कर मेलो झुको भवानी माता। आहो, फल फुलेती तार पूजा करू छू तो भवर भुंगा आंगाडी झुटो कर मेलोच, पछ केती पूजा करू? दुधेरी धार देन पूजा करू तो लभारा अंग झुटो कर मेलोच। जना जगद्गुरु सेवालाल बापू, काळी कपिलेर दूध कोण काढी ती? सामकी याडी। कोनी काई? हो, विचार करे शिवाच। असो आपणे बंजारा समाजेरो देव छ जेरो कतराको वर्णन करिया। हो। अंदाज लागेनी ओरो। करण मेरे सज्जनो, ईज कोनी। मद मंगाळेम पूजा करू तो।